अब्दुल्लाह बिन मसऊद रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत करन हबीब ने फरमाया ला यज़ालु अर्बऊन रजुलन मिन उम्मती मुझी उम्मत में हमेशा हमेशा 40 माण्हू मौजूद होंदा केड़ा केड़ा वे 40 अब्दाल होंदा कुलूबुहुम अला कल्बि इब्राहीम उन्हें जो दिलों इब्राहीम खलीलुल्लाह दे दिल पाक जेड़े वे 40 अब्दाल हर दौर में उनकी उम्मत में हुंदा धरती 40 अब्दाल का खाली नहीं हर दौर में हर खित्ते में हर इलाके में जमीन के टुकड़े पुरछ में वे 40 अब्दाल पकड़े हुंदा साईं फरमाता यदफउल्लाहु बिहिम अन आलिल अर्दे उनके सदके अल्लाह ज़मीन वरता आफतों तारे जमीलो मुसीबतों हटाए जमीलो उन्होंने अब्दाल नजरिए युकाल लहुल अब्दाल उन्होंने 40 के अब्दाल सदियों भी लोआ साईं फरमाता है ये 40 बना अल्लाह हम के पावर भी लोआ तो बुरदा है मुसीबत मुतरी भी होन आफत शामत हड्डी भी होन ये फलस्तीन में जेका जंग थी हटे पई इन्हें जंग के अंदर कल जेको इसराइल जो यहूदन जो खुफिया इदारो आ उन जो अगवा उन जो सरबरा उन्हें एक बयान दिनो आ जेको अखबार में उन जो आर्टिकल छपियो आ वो इसराइल जो खुफिया इदारे जो अगवान जो चवे त असा जी जंग फलस्तीन सा ना है असा के तका खेपी मखलूक का देखा उहा थी मारे जदो असा जो टैंकू हने जेके मिसाइल हणचन बम हणचन उनन ते असर न पवे पर हिकड़ो मुजाहिद जो अचे कुल्हे ते बंदूकड़ी रखियो हिय जो तो हणे तो वाह असा जी पिसत अरब रुपए की टेक उन्हें बंदूक दा सारे चलाए तो चले असा साई अरब हमास वाला था मिलन असा सा का पी मखलू का दिखावड़ी रही इसराइल जो फौजी अडोआ समुद्र के किनारे ते फौजी अडोआ उन्हें कई को भी चले हवाई जहाज है हेलीकॉप्टर है फौज की टुकड़ी उन्हें मौजूद आ हिकड़ो मुजाहिद समुद्र में जान फौज को पाइंदा है ना साहब गणो पानी में वो पातर हो जैसे नहीं हो बुले दे वो हथरा उठे मिसाइल हो जैसे उन्हें समुद्र में जान अकेलो मुजाहिद ने तो थका न कर रही यहूदी ट्रेनिंग कोमा समुद्र हमास जो लश्कर जीरो अंदर शक्कर ठेला है जमीन दे हेठों सब उड़ने ने लिखी गया ए दिए मुजाहिद आयो तो उन्हें हण दे उनका जहाज उनजो तोपू उनका जेके हेलीकॉप्टर या सभिनी के हिकड़ो मुजाहिद चलाए सारे देखो असा समझो तो वडो लश्कर अची वियो आ हिकड़ो मुजाहिद अरबी रुपयन जो नुकसान करे हलियो वियो असांखे ख़बर बि कोन पई त असांखे हिकड़ो माण्हू हुयो या हज़ार ॼणा आया हुया बिठा अल्लाह जे कानन सां अल्लाह जी मदद थी अमेरिका जे दो इनके खत्म कंदासी फलस्तीन के खत्म कंदासी हमास के खत्म कंदासी इसराइल के दो खत्म कंदासी फिरौन बिने पे चले मूसा के खत्म कंदुस मूसा की कौम के खत्म कंदुस हिकड़ा मनसूबा दुनिया जा बादशाह ठाईंदा है ना दुनिया जा बादशाह मनसूबा ठाईंदा है वयमकुरून वयमकुरुल्लाह खैरुल माकिरीन ही मंजर ताकन पंजा ही हवाला ताकन अल्लाह फरमाए तो मर्द
मंदिर जो ट्रोड़ थो कया मां बंदोबस्त कया वल्लाह खैरुल माकिरीन मां अल्लाह भलो बंदोबस्त करण वारो आहे बेटा मोमिन ते तकलीफ़ जरूर ईंदियूं आहिनि दुख ॾाकड़ा जरूर ईंदा आहिनि पर फतह हमेशा हक़ वारनि खे थींदी आहे अल्लाह उन्हनि जो मददगार हिकिड़ो मुफ्ती आहे फ़लस्तीन जो वॾो आलिम आहे उन जो हिकिड़ो बयान में पाण ॿुधो मीडिया ते आयो आहे उन मुफ्ती साहब चयो त मूं वटि हिकिड़ी औरत न्याणी बापड़दा आई चई त मां अॼु ख़्वाब ॾिठो आहे उन राति जंहिं राति इसराईल में इस्पताल जे मथां कम छॾिया हुया जंहिंमें 1000 माण्हू शहीद थिया हुया इस्पताल जे मथां उन राति ॾाढो दुख थियो ॾाढो गम ॾाढी परेशानी थी त हीअं मुस्लमान वीचारा बेगुनाह मरी विया आहिनि शहीद थी विया आहिनि मां इन गम में दुरूद पढ़ा पई अल्लाह के सजदा पई कया कि सुतस अख लगी त ख्वाब में ॾिसां थी त मस्जिद अक्सा जो इहो जेको आकुर आहे न सहना मस्जिद अक्सा जो जिते मदीने वाले साईं मेराज वारी रात हुई जिते सोने नबी सवा लख नबीअ खे इमाम बणजी नमाज़ पढ़ाई जे इन मैदान में ॾिसां थी त मदीने वालो साईं मुझे लजपाल कुर्बदार करीम बैठो आहे जेजी ॾिसां थी त हम ये जेके फ़लस्तीन जा मुस्लमान आहिनि पंहिंजा वॾियल बचड़ा जी तंग वठी पई आहे कंहिंजी बाहि कढी पई हुजूर के तार या रसूल अल्लाह असांखे ॾाढी तकलीफ़ पहुती आहे असांखे ॾाढो काफ़र जीव आयो आहे हुजूर फरमाइनि सब्र कयो तव्हांजे लाइ जन्नत आहे शहीद जो दर्जो सभिनी दर्जे में नथा शहादत जो रस्तो तव्हांजे लाइ खुलियल आहे जन्नत जा दरवाज़ा तव्हांजे लाइ खुली विया आहिनि फ़लस्तीन वारा जब्र न कयो तव्हांजे लाइ अल्लाह ताला वॾियूं नेमतूं ॾियायूं वरी अर्ज़ कंदा या रसूल अल्लाह सभु काफ़र ॾाढो ईज़ायो आहे हुजूर फरमाइनि था तव्हांखे ख़बर आहे मोहम्मद करीम सां मके वारनि केॾी मूंखे तकलीफ़ूं ॾिनियूं हुयूं 4 सालनि ताईं शौक़ अबी तालिब में मूंखे मुंहिंजे बचनि खे मुंहिंजे घराणे खे महसूर करे रखियो हुयो मूं मोहम्मद ते बि तकलीफ़ूं आयूं हुयूं मूं सब्र कयो तव्हां मुंहिंजा गुलाम सब्र कयो अल्लाह जी मदद तव्हां सां थींदी जी उहा माई चई मां ओठ को ॾिसां त हुजूर जन जे पुठियां हिकिड़ो वॾो लश्कर नज़र आयो साईं जन के पुठियां हिकिड़ा माण्हू वॾे कद वारा वॾे बुतन वारा खयल जिस्मन वारा ईअं लॻे पियो ॼण ही माण्हू न इनका वॾी का मखलूक हुजे वॾनि कदनि बुतन वारा उन्हनि जे हथनि में नेज़ा हुया उन्हनि जे हथनि में भाला हुया हुजूर इशारो करे फरमाईंदा त लश्कर अची वियो आहे मदद थी सो इंशाअल्लाह ताला ये उम्मत निधड़ की ना है दुनिया जा हाकिम सालिम भली जुल्म कन पर असा जो मदीने वारो लजपाल उन्हनि मिस्कीननि जी मदद थी आई थी इंशाअल्लाह ताला अल्लाह का उहे ॾियारा परे न आहिनि इसराईल बर्बाद थींदो इस्लाम जो रब ग़लबो अता फरमाईंदो मस्जिद अक्सा आज़ाद थींदी हली उन जे अंगण में नमाज़ूं अदा कंदा साईं फरमायो त मुंहिंजी उम्मत में हमेशा हिकिड़ी जमात हक़ ते लड़ंदी रहंदी हक़ जे लाइ लड़ंदी रहंदी पुछोसीं किथे पाण फरमायो त मस्जिद अक्सा जे दरवाज़े ही जेका लड़ाई हले पई मस्जिद अक्सा जे चौधारी आहे साईं फरमायो त मस्जिद अक्सा जे दरवाज़े वटि हिकिड़ी हक़ वारी जमात हक़ ते हमेशा लड़ंदी रहंदी उन्हनि जा दुश्मन उनखे ख़त्म करणु चाहींदा पर ख़त्म करे न सघंदा साईं फरमायो त उन्हनि हक़ वारी जमात जी आख़िरी टोली इमाम महदी सां मिलंदी ऐं जेके बातिल ते हूंदा न नाहक ते हूंदा लड़ण वारा उन्हनि जो आख़िरी जथो दज्जाल सां मिलंदो उहे दज्जाल जा साथी थींदा ऐं मुंहिंजा गुलाम मुंहिंजे बच्चे इमाम महदी जा साथी थींदा कई फरमायो उन वक्त में
यहूदियुनि खे लिकण जी जाइ न मिलंदी हिकिड़े पत्थर जे पुठियां वञी यहूदी लिकंदो त उहो पत्थर ॻाल्हाईंदो या मुस्लिम आला यहूदी मिन क़ल्बी फक़्तुलहु ऐं मुस्लमान यहूदी मुंहिंजे पुठियां लिको वेठो थी हिन जो त कमु पत्थर बि ॻाल्हाईंदा शायदि ईंदा पर यहूदी मुंहिंजे पुठियां लिकियलु आहे इहे ॾींहं बि अचण वारा आहिनि उहो ॾिठा अलाह ताला पंहिंजे ॿारनि खे छॾींदो न पर आज़माइश इम्तिहान ज़रूर थींदा आहिनि ऐं सच्चाई कूड़ वारनि जी ख़बर पवंदी मुसलमाननि में कहिड़ा हक़ ते आहिनि कहिड़ा नाहक़ ते आहिनि कहिड़ा मज़लूमनि जा मददगार आहिनि कहिड़ा ज़ालिमनि सां गॾु पुणे में मिलाए बीठा आहिनि अॼु इम्तिहान थिए पियो 57 इस्लामी मुल्क आहिनि पर सिर्फ़ चंद आहिनि जेके यतीमनि जो पासो ॾेई बीठा आहिनि चंद आहिनि जेके मज़लूमनि ग़रीबनि मिस्कीननि जो साथ ॾेई रहिया आहिनि इन्हनि खे पाथर लॻंदा या कोन लॻंदा इन्हनि खे बि मोचणा लॻंदा अल्लाह वटि देर आहे अंधेर न आहे मुसलमान थी करे मुनाफ़िक़ ते कनि उन्हनि ज़ालिमनि सां वञी मिलनि इन्हनि खे बि सज़ा मिलंदी मिठा हक़ वारनि जो अल्लाह हामी आहे मददगार ओ इसराईलनि जो खुफिया इदारे जो अॻुवाण थो चवे लॻे थो त मूसा ऐं हारून जो रब असां को रुसी वियो आहे तॾहिं हमास वारा असांखे ईअं था मारनि ईअं था कुटनि पिया लॻे थो त असांजो रब असां खां रुसी वियो आहे मुसलमाननि जी मदद अलाह करे बेटा अल्लाह ताला ज़रूर उन्हनि जी मदद कंदो असांखे ॿियो कुझु न आहे असीं दुआ घुरी सघूं था उन्हनि जे लाइ दुआ घुरो पंहिंजे हर दुआ में मज़लूमनि जे लाइ दुआ घुरो तव्हांजी हमदर्दी मज़लूमनि सां हुजे तव्हांजी हर हमदर्दी उन्हनि मजबूर ऐं मजबूर मुसलमाननि सां हुजणु खपे मिठा दुआ घुरंदो दुआ गाइब लिल गाइब असरउ लिल इजाब पर पुठ जेका दुआ मोमिन घुरंदो आहे न जल्द अल्लाह क़बूल ये दुआ रद न थींदी आहे इंशाअल्लाह ताला ये दुआऊं सॼी दुनिया जा मुसलमान घुरनि था ऐं मां केवड़ा साईं सोने सैयद राज़िक ॾिनो साईं खे अर्ज़ कंदुसि त हिन मजलिस जे इख्तिताम ते साईं जन जेका दुआ घुरंदा उन में फ़लस्तीन जे मुसलमाननि जे लाइ ख़ासि दुआ घुरंदा असां सभई आमीन चवंदासीं इंशाअल्लाह ताला हे नबी जे बचड़े जी दुआ रद न थींदी 40 मोमिन गॾिजी दुआ घुरनि था अल्लाह ताला उन दुआ जो भर भर कंदो आहे उहा दुआ रद न कंदो आहे हिते त माशाअल्लाह हज़ारे आशिक़ रसूल वेठा आहिनि दुआ ते आमीन चवंदा अल्लाह कंदो फ़लस्तीन वारनि जा बेड़ा पार थींदा मोमिननि जी देवी मदद थींदी अल्लाह करीम जल शान असां सभिनी खे मदीने वारे साईं जे दर जो सचो गुलाम बणाए हुज़ूर जी गुलामी में जियारे पीरन जे पीर दस्तगीर जी मोहब्बत में मौत नसीब फरमाए